तो चलिए शुरू करते हैं। जय जोहार, राम राम संगवारी हो। आज के फिर मोर नए ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। आज हवय धनतेरस, तो संगवारी हो सब झन ला बहुत बहुत बधाई और लक्ष्मी आप मन ऊपर कृपा करे, तो खास करके मोर ऊपर करे। बड़ा हरामी हो बेटा। ठीक है, तो संगवारी हो बने रहे वीडियो में। और मैं हाँ शोरूम में फिर आप मन के एक वीडियो में दिखाता हूँ। आज मैं हाँ काम में और आज हवय शोरूम में काम और मोर ड्यूटी लगे काम में शोरूम में। तो बने रहे वीडियो में। और बहुत ज़्यादा आज गाड़ी वगैरह बिकने वाला है, काबर कि आज धनतेरस है, तो दिखा सकत हो आप मन, गाड़ी पूरा रेडी हवय, गाड़ी सब। तो सामने देख सकत हो जितना भी गाड़ी है, ये सब रेडी है गाड़ी मन है। और ये चाहे बुक में है, सब बुकिंग में है सब गाड़ी मन है। और सबसे ज़्यादा बुकिंग में गाड़ी नीचे में संगवारी हो, जैसे बेसमेंट के नीचे में है। तो बने रही है, आप मन ला दिखाहूँ मैं ह। तो नीचे चल के अपना दिखाता संगवारी हो। तो संगवारी हो, हमन लिफ्ट बुलाहन ऊपर आए, ऊपर से नीचे में रहिस, ऊपर में बुलाहन लिफ्ट, और लिफ्ट में जाबो हमन नीचे। नीचे जाए के बाद फिर आप मन ला मिलथन और दिखाता हूँ कितना बुक गाड़ी हवय। काबर कि आज टारगेट रहिथे लगभग 100, 110, 120 के सब टारगेट रहिथे, काबर कि गाड़ी बेचना, तो सब ऑर्डर में है और दिखात मैं आप मन ला। तो हमारा पहुँच गए नीचे और नीचे पहुँच गया, गेट खोल देन दरवाजा ला और देख सकत हा पूरे नीचे में बाइक वगैरह हवय। तो संगवारी हो, आज बहुत ज़्यादा भीड़ ही और भीड़ ही, तो आज लगभग तीन गार्ड लगही। तो मैं भी गार्ड हूँ संगवारी हो, मैं कि नाइट में रहिथँव, तो दिन में मैं, का बोलथे, आज आहा और रात ड्यूटी है, काबर कि सर बोले हैं मोला आवे इसे बोल के। तो देख सकत हा पूरा बुक है गाड़ी, ये साइड पूरे साइड लगे लगे हुए यहाँ से वहाँ तक के। और यहाँ टारगेट रहिथे कि 100, 100, 120 गाड़ी बेचना। और यहाँ सब सामान वामान रखा है भाई, ये दे। और बाहर गोदाम में है, दो गोदाम में अलग है, ऊपर नीचे सब इधर है, तो बने है। और मैं हो सके तो अभी घर जाने वाला है, तो घर जाके फिर आप मन ला मिलता। देख सकत हा सामने कैसे दिखत है पर के, और गाड़ी वाड़ी चढ़ात हवय। और वो भाई है अभी गाड़ी निकाले अंदर चढ़ात है, तो देख सकत हा शोरूम कैसे लगत है। मन जरूर बताहा कमेंट करके। और आर्यन ओद हवय बुलात है, और ये पास में आराम उराम करता हूँ कभी कभी। और मोर स्वेटर उटर सब माढ़े हैं, और भैया गाड़ी चढ़ात भैया है, और देख सकत हो दे। और आप मन ला अंदर लेके दिखात हूँ कि कैसे दिखत है। तो संगवारी हो, ये पास पुराना नया दोनों गाड़ी हवय, तो देख सकत हो ये भी गोदाम है पूरा। और मैं घर जाए के बाद आप मन ला मिलता फिर, तो बनिए वीडियो में। A few moments later. और जतका ये देख सकत हो गाड़ी दिखत हे, सब ला अंदर करबो पास फिर। और आज एक ठन गाड़ी निकले, काबर कि ये पार्किंग बनी कस्टमर मन के, तो देख सकत हो ये पास पार्किंग रही कस्टमर के। और आर्यन नहकात हे, मैं भी नहका दे। और वो साइड एक भी गाड़ी नहीं रहे, सब गाड़ी है अंदर जाही। अंदर जाए के बाद फिर मैं घर जहाँ, घर जाए के बाद फिर आप मन ला मिलता, मैं नहा खोर के फिर मिलहा। तो बनी रही है संगवारी वीडियो में। मैं जहाँ घर और ये सब झन आ गए, देख सकत हो अपन अपन जगह में ये तो हो गए। और ये हीरो बना, देख सकत हो, हीरो बना थे करिया। तो बनी है, तो मैं जहाँ घर, घर जाए के बाद फिर वापस मिलता हूँ आप मन ला। तो बनी रहे वीडियो में। अरे हो, हम पहुँच गए घर और घर पहुँच गए और बाबा है, कहाँ हो गए? नहीं जाता हूँ मैं, कैसे? नहीं जात बता। हाँ, तो घर पहुँच गए हमन, देख सकत हा, और भाई काम वाम करत हे और हमन भी नहाबो वहाबो तो तैयार होबो ओकर बाद। और सब झन के अपन अपन ड्यूटी लगे लगे हे। 5 minutes later. फिर आप मन ला मिलते हैं और नहा वहा के और बहुत जल्दी जहाँ काबर कि आज धनतेरस तो बुलाए जल्दी आगे इसी बोल के, तो बने रहिए, ओकर बाद फिर आप मन ला मैं मिलत। 2 hours later. संगवारी हो, मैं कपड़ा उपड़ा पहन के पूरा रेडी हो गया हूँ और ओकर बाद फिर मैं यहाँ शोरूम और पहले खाना खा, फिर शोरूम जाहाँ, तो बनी रहे वीडियो में। और अब मतलब बहुत मज़ा आने वाला है, वीडियो में बनी रहे तो। और सब झन तो अपन अपन काम में बिजी है और मैं भी जाऊँ अपन काम में। पूरा खा पी तैयार हो गए और हम जाबो अब शोरूम, तो मिलहा संगवारी हो। और एक देख सकत हो छोटे भाई आए साइकिल में और उधर हमारे बाइक खड़े हैं और सामने में होत हवा महिंद्रा शोरूम के प्रचार होत हवा, तो देख सकत हो। तो फिर बने रहे संगवारी। हम पहुँच गए शोरूम और देख सकत हो दोनों मीठे, दो जन गार्ड है और मैं तीसरा हूँ। तो बने रहे वीडियो में, बहुत मज़ा आने वाला है। और देख सकत हो पूरा बैकग्राउंड जैसे दिखत है, अब पूरा बाइक निकल चुके हैं और जब चूँकि हमारे अंदर ना कारण नहीं मिला, बाइक निकल गए, तो बने रहे वीडियो में। तो सब गाड़ी रेडी होकर जाते हैं और बाकी गाड़ी रेडी हो गए। और ये जो लाइन के हवा, तो मैं रेडी हो गया ही, ऊपर जाथे लिफ्ट में, देख सकत हव। संगवारी हो, बहुत गाड़ी, मतलब कि बहुत बुकिंग गाड़ी हवय और हमन आर्डर पर आर्डर पहले बनात हन, पर गाड़ी पूरा रेडी कर देथन, ओकर बाद फिर सब ला एक थाई कर देथन, ओकर बाद जैसे हमला आर्डर आथे ओकर बाद फिर हमन दे देथन गाड़ी ला। तो देख सकत हव नीचे से आत हवय लिफ्ट में गाड़ी और लेग गार्ड माढ़े भाई, देख सकत हव, ये देख लेग गार्ड लेके आत हवय और वो पार सब ला हमन गाड़ी ला एक थाई करत हन, अब दिखाम है। तो बने रहिए वीडियो में, अच्छा बनने वाला संगवारी वीडियो। 2 hours later. अरे वो, मैं कपड़ा उपड़ा चेंज करके आ गए हूँ और शोरूम पहुँच गए हूँ और ये भाई मन के पूरा सब व्यवस्था वगैरह चलत हे। आर्यन देख सकत हो पीछे करत हे और काका के भी काम हो गए और एंट्री वगैरह करत रहिस हे। ये देख सकत हो संगवारी हो, फोटो खींचल करत मोला, लेकिन मैं वीडियो बनात हूँ और देख सकत हो एला कैसे। तो बने रहे संगवारी हो वीडियो में और वीडियो हमन संगवारी हो आज हो सकत हे, मतलब आप लोग बोले रहे हैं 120 गाड़ी टारगेट दिए रहे, तो 120 गाड़ी के आसपास बिक चुके हैं। तो हम पूछथन काका ला, काबर कि गेट पास होके रखत रहिस हे और कितना गाड़ी बिके हे, हमन आप लोग पूछ रहा था। काका, ए काका, कितना तो ये संजय बता संगवारी हो, तो 110 गाड़ी के आसपास बिके हे, तो हमारे सर ला बहुत बहुत बधाई। और मतलब कंफर्म 110 बिके हे गाड़ी। तो संगवारी हो, आप मन भी विजिट कर लो शोरूम में और मोर वीडियो देख के आहा तो सस्ता भी हो सकत हे, काबर कि सर बोले कि कस्टमर फंसाबे तो ओकर मतलब कि कम करा सकत हन इसीलिए। और भाई मन ह गाड़ी ले चुके हे एदे। और संगवारी हो वीडियो तब तक इहें एंड करथन, काबर कि बहुत टाइम हो गए और समय भी बहुत ज़्यादा हो गए, तो वीडियो बहुत लंबा हो जी। तब तक अबे साले। संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में। दादा।